पडेल का 8:30 एड घेतील का शेष आवा आलता का पेश आवडतं काम आवाज सगळं पेपर आणि नाही सकाळी मोबाईल येत ते दोन बार आवा पॉइंट पण प्लेस राहतो जल्दी टाका दूसरे बार याद था ना खूप चला उस्माना पर चमत्कार है पर ठीक है मोड पूरा अंगेड़ा किती एनालायसन ಎಂದಾಲ ಸುಂದೋಡಪ್ಪ ನಂತ हां ಎಂದ ಪಾಸ್ होतो पाला हो 3-4 मॅच నాకు యాదవ్ ఉంటే మెసేజ్ షేర్ निशेन मस्त बुलेशन आता तिंके लगेच 5 ने आधा घंटा एड घेत पण टी पे एड घेते हां ठीक है लगेच आणि जेवताना जाताना पण कॉल के 2 घंटा बराबर बने आपला 9 बजे आहे किंतु हां जेवलो हे गुजरात हां काढलो हां ठीक आहे हां पेलो कॉफी खुश कॉफी खुश निघांदा शेंद्र आवडले नाशिक एकटे गेले ठीक आहे
7 आहे. हां नाही आता सुटेल 8-9 8:30पर्यंत. काय झालं आहे? हां काय हां व्हिडिओ आउटच आहे. $50 आहे. हे बघा किलो 25 करू ना. किलो काय बोलतो आहे? नाही ना 25P आहे, 25 PSF आहे आणि 50P पुल डाऊन. हां नाही लॅग करत नाही कॅमेऱ्यात. कॅमेराचा इश्यू नाही, लॅपटॉप नाही तर वायर सगळ्याचा इश्यू असेल.
दीदी चेक कर थोड़ा जल्दी से
कौन? हेलो ये कौन बोल रहा है? सर कौन है? क्या दो है? इधर का बोल रहे हो आप? उस तरफ के क्या स्क्रीन के तरफ ग्राउंड क्या? अरे मैं पूरा कंफ्यूज हो रहा हूँ। आप कौन से साइड में बैठे हो तो क्या मालूम। पर मेरा अपना मेरे साइड तो राकेश भाई था ना। अच्छा अच्छा ठीक है ठीक है।
देख रहा हूँ, मैं क्या कर रहा हूँ, मैच ही देख रहा हूँ। अरे मत कैमरा खाली संभालो। भाई हम लोग एक वो तुम पियो लेके आओ, मैं तुम पियो लेके आओ। पिया क्यों अभी, पिया क्यों नहीं? ले लो मदर से ले लो। कौन सा जूस है? मोजीटो। ये सेम है।
अबे चालू नहीं, वो लोग का किरकिरी चालू है, उसके लिए देख रहा था। हाँ ठीक है, डायरेक्ट फाइनल होने वाला है। ठीक है ठीक है, तो उधर का कैमरा पे निकल देना बोलो। कितने बॉल में कितना